हनुमान। हाँ। देख, बेटी हो रही है ब्याहण आली। मन्नै नहीं बेरा भाई इस बात का। तो मैं न्यू कहूँ, किसा छोरा टोहै सै तू? घर बार मतलब किसा चाहिए तन्नै? घर बार तो बढ़िया होणा चाहिए अर छोरा होणा चाहिए सरकारी नौकरी। फिर चौकी साए हो? हाँ, अरे सरकारी नौकरी न्यूए कोनी लाग्या जांदा। एक बात बताऊँ के, घणा सरकारी नौकरी के पाछै मत ना पड़ै। बढ़िया जमींदारा करै है, 6 फुट और फिजिकल फिट छोरा, बीड़ी तक का बैल नी, चाबी एक एटीएम उनके घर में तो। ना भाई, मैं कोनी ब्याहूँ। उड़ै खुड्डां में रुळदी हांडेगी मेरी छोरी। अरे। मन्नै तो एक ए शर्त सै मेरी तो, छोरा सरकारी लाग्या होणा चाहिए। खेत के काम आजकल कुण करै है? चाहे 2 किल्यां जमींदारा करदा हो, किसी बावली बात करै हनुमान तू। अर उनका तो जमींदारा 22-23 किल्यां का। भाई, चाहे 50 किल्ले हों, जमींदार तो जमींदार ए कुहावैगा। अर चाहे लाग रहा हो छोटा छोटी नौकरी, सरकारी होगा ना तो न्यू कहेंगे सरकारी लाग रहा छोरा। कोई न्यू कोनी बूझै के काम करै है। भाई, मैं तो आया था न्यूए, उड़ै रिश्ता कर देगा ना, छोरी मौज करेंगी। बाकी देख, तेरी सलाह है। अरे तेरे तै कितनी बार बता ली मन्नै एक ए बात, तू ढंग सर के रिश्ते क्यां तै कोनी ल्यांदा भाई? न्यू बता, इस रिश्ते में के कमी है? जमीन रह रही है भाई किसे कै? लोग गेल गेल हांडै हैं, न्यू कह म्हारी छोरी का रिश्ता करवा दे। फिर मन्नै न्यू सोची, हनुमान गेल लिहाज मारै सै, अर मैं उड़ै उन छोरियां का रिश्ता करवा दूँ हूँ, बढ़िया लागेगा। भाई, अपणी तो एक ए सोच सै, सरकारी नौकरी, जिंदगी भर की रोटी। छोरी कद्दे दुखी कोनी होवै। इस तरह आला तेरी निगाह में कोई हो तो सांझ पहला कर दूंगा। अर ये रिश्ते मेरे धोरै ना ल्याया कर भाई। एक बार फेर सोच ले, सारे नौकरी आले आच्छे कोनी होंदे। अरे छोरी अपणे पैरां पर खड़ी होंगी, खुद सरकारी नौकरी लागेंगी, आगे फिर बालक होंगे, उनका भविष्य सिक्योर होगा। 1 रुपये का रिश्ता लेंगे अगले, और जो नौकरी लाग रहा है तो ओड़ मुंह पाड़ेगा, हांडे जाइए उनकी डिमांड पूरी करदा तू फिर। कर दूंगा, एक के बार दुखी होऊंगा, छोरी तो सुख पाऊंगी। अरे छोरी उस जमींदार के भी सुख पाऊंगी। मन को इसे कच्चे कट जाएंगे जिसका कोई हिसाब नहीं है। और तू रुपये धर धर भूलेगा घर नै, क्यों 2 रुपया खर्चा नहीं होणा। अरे इब तू खर्चा में जागा मरे। जमींदारा करके कोनी देख्या, सारी उम्र पीछे जमींदारा ही करया मन्नै। खुड्डां में खुड होणा है, अठन्नी बचणी नहीं। बरस गया तो राम हो गए, और ठेका में खुड पाड़ांगे, वो भी फिर बराबर सराबर रहोगी। बढ़िया ट्यूबवेल है खेत में, दो बिजली के कनेक्शन है, खांड बरगा मीठा पाणी सै, धान होगा धान। के बात, तन्नै किमे रिश्वत तो नहीं ले रखी अगले पै? भाई, मन्नै नहीं ले रखी कुछ। मैं तो एक थोड़ा अच्छा लग गया ना, अपणापन दिख्या, जिद्दे जिगरा कर दिया, बाकी कोई बात ना, नौकरी आला होगा तो फिर भाई नै बता दूंगा। ना, ना, मन्नै लागै वो छोरे रुक रहे हैं और तेरे ते लोभ दे रखा किमे न किमे। अरे, दिमाग तै सोच एक बार, 23 किल्यां का जमींदारा जिस घर में सै, उसके बालक रुक रहे हैं के? तू जिद्दे जोर ला रहा उन खातर, और मैं भी इस बार नाट लिया। अरे जोर न्यू ला रहा हूँ, या छोरी उड़ै मौज करेंगी। भाई, मन्नै कोनी करवाणी मौज। ओ ले भाई। चाय पीणी है? भाई, मैं तो किते गोजे पींदा नै, इसे काम खातर आया था, मैं कहा बनी जाएगा, एक दो दिन में उड़ै दिखाई लिया हूँ तामा ने। बाबू तो उरे बैठा है। आ गई। आड़ै के बैठे हो बाबू? भीतर। चाय पीण लाग रहा मेरे बिना। तू भी छोड़ दे, बैठ जा, आ जा उठी नै। हमने तो लेट कर दी। ए, थोड़ी तेरी बना रखी और। तो फिर छोड़ दे। देख ले, छोरी न्यू करे है। मैं न्यू कहती बाबू, यो आपने के शादी आला, नौकरी आला के चला रख्या है यो? हमने ब्याह ही नहीं करना जब। क्यों बेटी? क्यों के? मैं कोनी करूँ इबे ब्याह। इबे तो मन्नै और भी पढ़ना है, नौकरी भी लागणी है मन्नै। और? देख, मैं थामने ब्याह दूंगा ना, मेरी जिम्मेदारियां तै मुक्त हो जाऊंगा। तो बाबू, ये चीज ना अड़ाओ फिर आप नौकरी नाकरी। तो जो किस्मत में होगा ना, वो ही होगा। मतलब हम बाबू के बोझ हैं, न्यू कह है। बेरा ही ना बाबू का तो बोझ कोनी। और रही बात नौकरी की बेटी, किते भी बाहर भीतर बैठूंगा तो कोई रिश्तेदार, यारा प्यारा न्यू बूझेगा, बटेऊ के करे है, तो मैं शान तै कह सकूँ हूँ, सरकारी नौकरी लाग रहे हैं। अरे तो बाबू, दुनिया में और भी घणे काम होवे हैं, जिन तै उनका घर चाले है और बढ़िया कमावे हैं और बढ़िया ढाल रवे हैं। बेटी, कोई कितना ही बड़ा काम हो, सरकारी नौकरी तै ऊपर कोई काम कोनी लगदा मन्नै। बाबू, थारा टाइम और था, इब टाइम बदल रहा है, और बिजनेस भी तो है, और प्राइवेट नौकरियां में भी सरकारी ते ज्यादा पीसा है। ए मेरी लाडो, मन्ने ज्ञान ना बांटे, जो इज्जत सम्मान सरकारी नौकरी में है ना, क्याहें में कोनी। बाबू, तू हमने ब्याहवै है कि बेचै है, जो सरकारी नौकरी आले की जिद कर राखी है? अर पहली बात तो हमने ब्याह ही कोनी करना, अर दूसरी बात, करांगे तो अपने पैरां पर खड़े होके। हे बेटी, पैरां पर खड़े होण की जरूरत के है? जब बटेऊ सरकारी नौकरी मिल जाएंगे तो बैठी खाइयो। बाबू, फिर तू हमने पढ़ाण क्यों लाग रहा है, न्यू बता। पढ़ाणी तो पड़े हैं बालक। तो पढ़ाई के बाद नौकरी भी तो होवे है। हम खुद नौकरी लाग जावांगे, खुद सरकारी लाग जावांगे, तो अगले ने जरूरत ही नहीं सरकारी ढूंढण की। ए बावली बेटी। अरे सुन मेरी बात, मैं तो ब्याह ना कराऊं, मैं तेरे धोरे रहूंगी उरे, तमन्ना का कर दियो बस। क्यों, मेरा क्यों कर दियो? क्यों, तू बड्डी नहीं है? फिर बड्डी हूँ तो? तो तेरा ब्याह होगा। तेरा भी होगा। ना होगा। ए, क्यों जिद्दी करणा, ये दोनों ने ब्याहूंगा। आड़े कोई सी ने ना राखूं। ना बाबू, मन्ने तो राखिए सकै है, मैं तेरी लाडली नहीं हूँ? अच्छा, इसका मतलब यह दुश्मन है, मेरे खातर दोनों बराबर हो। ना, इसकी तो दुश्मन ही हूँ मैं। ए, जिद्दी ना लाओ, खड़ी हो लो, थारे खातर चाय बना रखी है और आलू के परांठे बनाए हैं। कितने हैं? दो दो हैं। देखिए, क्या हो रहा दोनों आगे? दो दो ले लियो, लड़ाई करेंगी दोनों, मानना कोनी। हे राम जी, रसिया का तो नाश हो गया जमा ए, धरी धरिया का। के करे मम्मी? के करूँ बेटा, या रस्सी पड़ी थी, अर या समेटण लाग रही सूं। इसमें इतनी धूल है ना, एक ओड़ ने गेर। क्या हो गया? मैंने कहा था। हाँ। मैं थामने शादी में भियानी छोड़ने खातर गया था, तो वा छोरी कौन थी? कौन छोरी बेटा? मेरे के ध्यान में सै, किसका जिक्रा करे सै? 4-5 दिन हो गए। वा, जो धोला धोला गाउन सा पहर रही थी। बेटा, सारी ये धोला धोला पहर रही थी, और मेरे तो इसी याद रह सै बुढ़ापे में। मैं आपने फोटो दिखा दूँ। या। या तो मेरी भतीजी सै, तमन्ना। भतीजी है? और तू जाणे है के इसने? ना मम्मी, जानता तो कोनी, पर सोचूं हूँ जानकारी ले लूँ। मतलब बेटा, मैं समझी कोनी। मतलब यो है मम्मी, मन्ने या पसंद आ गई। हैं? हाँ। ना, ना, जै आप नू कहो कि भाई हमने कोनी पसंद नू है, तो बस मैं तो टाल कर दूंगा, आपकी मर्जी होगी उत्ते शादी कर लूंगा। बेटा, किसी बात करे सै, देखे वाला छोरा, अर वा तो मेरा हाथ में सै, अर मेरा भाई तो मूल भी कोनी नाटे, जद जाके कहूंगी तो मेरा भाणजा सै। सच में? सच में बेटा। तो मम्मी, जल्दी सी बात कर ले, इब तो आंख बंद करूँ ना, तो या ही दिखे है। बेटा, रिश्ता तो मैं कर दूंगी, तेरे चाचे ताऊआं का भी हक सै, कदे तड़कै नू कह देंगे मामा कै गया था और मामे ने सब किम कर दिया, म्हारी ती थे ना पूछी। मम्मी, जब बड़ा आया ना, मन्ने किसी चीज की समझ ना थी, थमने पढ़ाया लिखाया, इस काबिल बनाया कि इस गाम गुआंढ में रुक्का है सारे किते, और आपने इतना काबिल बनाया हूँ ना, तो आगे भी आपका हक सै मेरे पे और किसी का नहीं। तो ठीक सै बेटा, जाऊंगी मैं और बात करूंगी मेरे भाई ते। ठीक सै, तो जल्दी बताइयो फिर मन्ने के रहा। अरे ठीक सै, कर ले काम, अर ले मैं भी करूँ सूं थोड़ा बहुत ही। ठीक सै। और बता दे बेटा, ठीक चल रहा काम है? हाँ, ठीक सै भाई साहब। फिर कै एक दिन का गेड़ा मारया ही बे? हांड जाऊँ 2-4 दिन, फिजिकल हो गया था। पूरा टाइम पास कोनी हो था, मखा माम्या कानी हांड आऊँ। ठीक करया, रिश्तेदारी में आया जाई हो जा ना, जिद्दे बनी रहा करे। और काम तो तेरे सारे ठीक सै, लेकिन इन बाळां ने भी कटवा ले, घणे भूंडे लागे हैं। भाई साहब, सामण सामण कोन कटवाऊँ, ये तो बाबू भोले तै देणे हैं, जिसने फिजिकल करवाया। अच्छा, फिर तो भक्ति भी कर ले हुए हैं। हाँ। अच्छी बात सै। नू कहा करें, नेक रास्ते पर चलना चाहिए इंसान ने, बार बार यो जन्म कोनी मिलता। और नेक पे चला, मन्ने के कर दिया भाई साहब? तो जिद्दे तो कहूँ, अच्छा रास्ते पर चल रहा है, नू चली जाइए। और? तू 2 मिनट रुक, आया एक बार मैं, एक बात करके आनी छोटी ही। जाओ। अरे हनुमान है। हाँ भाई। के ज्ञान सै? अरे ज्ञान तो ठीक सै, छोरी तो रोज चलाऊं सै स्कूटी, और मैं स्टार्ट करूँ होंदी नहीं। हनुमान है, किसी बावली बात करे सै? तेरे बुड्ढे हाड होगे, तेरे पे किक कोन लगदी। भाई, या सेल्फ स्टार्ट है, 2G में ना जियो है। 6G का जमाना आण नै हो रहा है। अरे भाई, कोई बात ना, होगी गलती। न्यू कहूँ, छोरियां का सूत बैठा कि नहीं? हो जाएगा रिश्ता, रिश्ते में के दिक्कत सै? अच्छा। मन्नै तो तेरे ती बताई थी ना, मेरी एक ए कंडीशन है, सरकारी होणा चाहिए छोरा। हाँ, तो फिर के दिक्कत होगी? इब काल ए सरकारी ले आया हूँ, वो देख। छोरा तो ठीक सै, क्यां में लाग रहा है? फौज में लागेगा छोरा, फिजिकल क्लियर कर राख्या है, दो दिन में ज्वाइनिंग लेटर आण आला हो रहा है। मतलब लाग गया कोनी है? अरे लाग गया नुआ ने, सब किमे क्लियर कर राख्या है। क्लियर करया है, लेटर तो कोनी आया, ड्यूटी तो ज्वाइन कोनी करी है। न्यू बता, जिब सब किमे तैयार धरया सै और सब किमे पास हो रहा छोरा, तो आ जाएगा वो भी। फाइनल लिस्ट का भरोसा कोनी, लिस्ट लागी लागी पाट जा रातों रात। भाई मैं कच्चा काम कोनी करूँ। अरे कच्चा काम मैं भी कोनी बतांदा, बढ़िया काम सै, छोरा संस्कारी है, भक्ति भावना में है, गलत चलणिया कोनी। मन्नै नू लागै है, तेरा मेरा पिछले जन्म का कोई बैर सै। अरे। मैं तेरे ती हमेशा एक बात समझाण लाग रहा हूँ कि भाई रिश्ता ल्यावै तो सरकारी लागोड़ा ल्याइए। कदे तू जमींदारा करै है, कदे ट्रांसपोर्ट में लाग रहा है, बोले यो लागेगा, मैं पागल पाऊँ के तन्नै? ना भाई सै, बड्डा सै, पागल थोड़ी कहूँ मैं तन्नै। मन्नै तो भाई देख, मेरे निगाह में जो आया और उठ बैठ इनकी गैल भी अच्छी सै, अपनी रिश्तेदारी में है। लाग जा, जिद बता दिए, मन्नै नू भी तावळ कोनी छोरियां रिश्ता करण की। ठीक सै तो भाई। अरे प्रतीक, आजा। ठीक सै हनुमान भाई, है? ठीक सै भाई। आजा। किसका फोन आ रहा था? बेटी तमन्ना ठीक सै? मैं तो ठीक सूं बुआ, पर तू एकदम आ गई, बताई भी कोन्या। ये बस जी कर गया था, मैं चाल भाई तै मिल के आऊंगी। फिर हमने बता देंदी, हम आ जाते कॉलेज में आए जब। बेटी, आड़ै सारयां नै मिल लूंगी, अर ओड़ै थामी थामी जांदी मिलण नै। के बात है, मेरा भाई कोनी दिखे, कित जा रहा सै? बाबू बाहर नै जा रहा है, बता के थोड़ी जावे है, वो तो सारा दिन रिश्ते ढूंढता हांडै है। अच्छा। और? तो करया कोनी सै इबे? हमने करवाणा ही नहीं, धक्का तो बेरा ना के बहम हो रहा है, इब्बे करूंगा, ब्याह करूंगा, ब्याह करूंगा। बेटी, स्याणी हो रही सो, रिश्ता तो देखणा पड़े सै। Our new भी सै, सिर पे माँ कोनी, एकला बाप सै, कित कित रहेगा भाई, घर नै रहे अक बाहर रहे। ए बुआ, रिश्ता करण का कोई टाइम घड़ी होया करे, पर बाबू तो बेरा ना के बड़ रहा है, थम आ तो गए, इब बाबू नै समझा के जाइयो। समझाणा के हो था बेटी, ब्याह तो करणा ही पड़ेगा, स्याणी हो रही सो। ए बुआ, इब इतनी स्याणी कोन्या हुए हाँ कि ब्याह करवा ल्यां। बेबे, हम भी छोटी ब्याह दी थी तेरे दादे नै। बुआ। हाँ बेटा। तू क्या करण आ गई? नमस्ते बुआ। नमस्ते बेटा। ये मेरा भी घर सै, मन्नै भी जन्म ले राख्या सै उरै। न्यू कह सूं, तू के करण आ गई? ना, ना, वो तो ऊँ लिकड़ गई थी, फ्लो फ्लो। बाबू नै बोलण गई थी तू? बाबू बैठा है उड़ै। फिर नू तो कह आती बुआ आ गई। मन्नै के बेरा था बुआ आ गई, मन्नै इब देखी है। ले। जब मन्नै दूर तै ही देखी थी, मन्नै लगा होगी कोई। कोई बात ना, मैं बुला ल्यूंगी थोड़ी देर में। चाह तो बना दे। हाँ। चाह भी बनानी पड़ेगी। ना बेटी, चाह कोनी पिया करूँ, पाणी का गिलास ही ल्या दिए। ठंडा पियोगी बुआ? ना, ये ठंडा बुढ़ापा में तन्नै बेरा पहले ही गोडे जुड़ रहे सैं। चोखा नाटी। तो और जाम कर दे इनने। इब तू कित चाली? इब मैं नू सोचूं थी पड़ोसण के जाया मैं। पड़ोसण नै तो रहण दे, तेरे बाबू नै बुला ल्या, मन्नै बात करणी सै किमे। अच्छा, के सीरियस मैटर लेकर आ रही है के मैं? ना बेटी, सीरियस मैटर के होता, बस घर की बात सै। तो घर की बात तो आए पाछे बतला लिए। ये मन्नै इतना टाइम कोनी। कोई बात ना, जा तू बोल ले। टेम कोनी नू कह बेबे, बता टेम नै के। तू जा। मैं न्यू कहूँ सूं, छोटी थी ना, इतनी खोटी जीभ थी, अरे इतनी यही बस है। मेरे या ना सुधरे। चुगली करोगे। कोनी करते, जा बुआ। बड़ी हठीली सै भाई। के तो चाय बना ले, के बाबू नै बोल ले, एक काम कर ले। बाबू नै बोलण जाऊं मैं। देख ली। बोल ले, बोल ले तावळी सी। या तो घणे दिनां में ही होगी, छोटी सी थी जब माई। फिर बुआ, टाइम का अकॉर्डिंग तो बालक बड्डे होवेंगे। अरे इसका मतलब यो थोड़ी होवे है कि ब्याह ही कर दे। अरे या बात भी सुण बेटी, छोरी का धन तो बढ़े भी तो तावळा सै। छोरे का मुंह कानी देखी जाओ, जमाना ऊपर न होके देवे। और छोरी तो नू चाले कुरड़ी की ढाल गरण गरण होती। हाँ। के बात फिर नू क्यां तै हो री सै तमन्ना तू? मेरे बात तो समझ में ना आ रही, आधी आवे आधी ना, बेरा ना के बात करे है तू। ये बात के करूँ सूं, वो कुहावतां पै आ जा सै, तन्नै आजकल बेरा कोनी, थम पढ़ी लिखी छोरी सो, म्हारा तो अनपढ़ का जमाना था बेटी। फिर नू क्या तो हो रही है, तो किम बतावेगी? के हो गया? नू ए बुझी बुझी सी हो रही। पूछा तो ना है तन्ने किमे, पूछेगी जब तो बताऊंगी। तो पढ़ाई कोसी करे से, न्यू बता दे बेटा। दोनों जणी करां हां। करो तो दोनों सो। अच्छा। हाँ। तो के पूछा है? पूछूं तो मैं न्यू ही सूं, इब आगे और कितनी पढ़न की सलाह से? पढ़ाएंगे इब्बे जब तक म्हारा जी करेगा। तो जी तो बेटा अरे फिर पढ़ाई पूरी हो जाएगी तो नौकरी की तैयारी करांगे, फिर नौकरी लगांगे, जब तो बाबू की ऐश होगी। बाबू की तो ऐश न्यू आंदी रहेगी बेटी, वा बात से गेल गेल कर देगा रिश्ता। तो रिश्ता क्या की थारी कापी पकड़ के बैठे से, पढ़ी भी जाइयो अर ब्याह भी हो जाएंगे। सही कहे बुआ। छोरा देख री है के कोई? छोरा तो वाही बात से, करांगे भाई तै बात। ले। ना। आए गए हो। भाई राम राम। बैठ जा। राम राम। अनीता, कद आ गई? बस भाई, इब्बे आई थी और तो कद आऊं थी। तू घर ना पा जाया कर भाई। तो फोन कर देंदी। हाँ, फोन कर दे रे। भाई, इतना ही टाइम था मन्ने तो। मैं चालूं तावली सी, फिर नुका भूबड़ में टिकड़ा दाब के आई बेबे तो। और घर में सारे राजी खुशी? हाँ, सारे राजी खुशी भाई। सुना। चाय बना दूं? हाँ, बना ले बेटा, ये पी लेंगे दोनों भाई। रोटी? रोटी तो खा के आई बेटी मैं। तावल है बुआ ने, जा अभी तो गई, रोटियां की तो के। खड़ी हो ले, आ जा। खा के आई होगी बुआ रोटी तो। रोटी तो खा के आ रही है। बुरा ना मानिए, नहीं तो ये मजाक घणे करा है। अरे बेरा हमने। मैं मजाक करा करूँ बाबू, पर बुआ के लखत देवे नहीं। तो ये मजाक के था, रोटी खा के आई होगी बुआ। और सुना? और तो भाई ठीक से, फिर मैं तो एक काम तै आई सूं। बता बेबे, हमने तो तेरा काम पहल्या। तो भाई सुन ले, मेरा भाणजा से और अच्छे पीसे आला से, खानदानी घर से, छोरी दुख कोनी पावे, तीसियां किल्ले से भाई। न्यू तो बेरा ए तने, छोरा मेरे धोरे रहवे से, तो बुआ भतीजियां का सुथरा टाइम पास हो जाएगा, किसे की रह रह ने, किसे की खे खे ने। कौन सा जिक्रा करा है तू? मेरे धोरे तो राज ए रहवे से। ट्रांसपोर्ट कर रहा है राज? हाँ। बेबे, बात सुन ले। हाँ। रोटी खा, चाय पानी पी, बैठ, तेरा घर से। फिर रिश्ता दोबारा जिक्रा ना करिए। क्यां तै रे भाई, ब्याह कोनी? तेरा जी करे जिब ब्याह दिए, रिश्ता करके छोड़ दे। ए ब्याहूंगा, सारे काम करूंगा और इब्बे रिश्ता करूंगा। तो कर दे भाई, ढील किस बात की सै? मैं उरा आ रही सूं और काल उसने बुला दूंगी। ए, इब भी कोनी समझी तू। मैं रिश्ता करूंगा छोरिया का सरकारी लागोड़ा का। हाँ रे, यो के सरकारी तै कम सै, तो इसी बात करण लाग रहा। घणे छोरे देखे मन्ने नू। ब्याह तै पहला तो सब बतावें ट्रांसपोर्ट में लाग रहा है, नू दुकान कर रहा है, और ब्याह होंदी है उनके सारे बिजनेस फेल। ना रे, मेरा तो भाणजा लाखां में एक से। के कमी से भाई तने मेरे भाणजे में? तेरे भाणजे में कोई कमी कोनी, सुथरा भी से, पढ़ भी रहा है, बढ़िया काम भी चल रहा है। फिर बेबे, मैं तो छोरी का रिश्ता सरकारी के करूंगा। भाई जिद हो री से तन तो, अक सरकारी हो, चाहे 5000 की नौकरी हो, बस यही बात से। ट्रांसपोर्ट में रुपया कम कोनी भाई, झोली भर भर के ल्यावे से। ये इसमें जिद की के बात से? तो यही बात। वर्तमान सुधरे सरकारी हो तो भविष्य सुधरे। बता। ना भाई, आस करके आई थी, तन तो मेरे क्या आई के गोडे तोड़ दिए जमा ए। इसमें आस आली कौन सी बात है? सरकारी छोरा बता, तू नू कही ना 2 दिन का ब्याह कर, 2 ही दिन का ब्याह करूंगा। इब सरकारी तो किसके ल्याऊं भाई, मेरा तो भाणजा ट्रांसपोर्ट में लाग रहा था, वो तने बता दी। ना बेबे, सरकारी वाला। किसी चीज की कमी कोनी। तो छोटा सा पाल्या था, बीड़ी, दारू, कोका, क्यां का भी तो बैल कोनी छोरे में, बता। मन्ने बेरा सा छोरा का, मन्ने बात से वा बताई दी। ना भाई, या तो किमे कोनी करी, दूसरे ने तो कह द्यूं, अरे भाई हो के न विश्वास कोनी करया बाण पे, तो किसे बाण भाई के बीच में वो रहेगी फिर। ए, इब्बे कह तू बाण भाई वाली बात है, तड़के ब्याह हो जाएगा और ऊंच नीच होगी ना, तू ये लुकदी हांडेगी। किसी बात करे भाई, जिंदगी भर का जम्मा ल्यूं सूं मैं, तेरी बाण बैठी से, जे कोई ऊंच नीच हो जाए तो गुद्दी पकड़ लिए, अक बेबे के कहती उस दिन। हे बेबे, मैं कोनी करूं। रोटी बनवा दूं के? ना भाई, रोटी तो खा के आ रही सूं, ये तो पानी ही कोनी उतरा घेटी तले, तो रोटियां की बात करे से। जीजा, आज कुकर राई भूल गया घर की, ना तो ये तो कदे साली ते ही मिलण ना आवे। कोमल, इसी किमे बात कोनी। तेरे जेठ का छोरा बताया, सरकारी नौकरी लाग गया इब्बे। देख्या, इब्बे भी आया तो काम में आया, साली ते मिलण नहीं आया इब्बे भी। कोमल, तन्ने भी बेरा है, तेरी भाण गुजरे पाछे दो जवान बेटी है घर ने, पूरा ख्याल रखना पड़े है, नू आ कोन सकदा मैं। जीजा, मैं सारी समझूं हूँ, अर वे तेरी बेटी नहीं, मेरी भी सै। वो बता ना, वो छोरा का? हाँ, छोरा नौकरी लाग गया सै। पर नू बता, अपनी बेटियां के लायक तो कोनी वो इतना? लायक क्यां तै कोनी? सरकारी नौकरी लाग रहा रे। जीजा, तैं सिर्फ नौकरी नौकरी देखण लाग रहा सै। नू भी देख ले, छोरे में गुण देख्या करे, जोड़ी मिलाया करे। पहले के लोग नू कहा करते, घर ही ना ढूंढ लियो, और आप पहले इसे इंसान दिखे हो मन्ने, जो नू कहो सो वर ही ना ढूंढ लियो, पर सरकारी ढूंढ लियो। कोमल, हांड हांड के मेरी जुत्ती टूट गई। अर यो बढ़िया रिश्ता मिल्या है। अर तू चिंता ना करे, मन्ने सारी जांच पड़ताल कर रखी है। म्हारा प्रदीप, प्रदीप सै, उसने सारी बात बता दी। जीजा, जब तन्ने पहले ही जांच पड़ताल कर रखी सै, तो मेरे घर ना आकर फॉर्मेलिटी करने की के जरूरत थी? इसी किमे बात कोनी कोमल, अपने तो अपने हो हैं। देख लिया जीजा, किसे अपने सै, अपने होंदे ना तो बात मानना तू मेरी। तू यो रिश्ता करवा दे, मैं जिंदगी भर तेरा स्यान कोनी भूलूंगा। स्यान तो जीजा तू प्रदीप का ना भूलिए, पर आगे नै कदे मन्ने उलाहना मत दिए। तन्ने के उलाहना होगा? छोरी की जिंदगी भर की रोटी बणन लाग रही, बैठी खाओगी आराम तै। ठीक सै जीजा, मैं तो खुश कोनी। अगर तन्ने अच्छा लागे ना, तो तू सीधा उनके घर नै चला जा। के बात करे कोमल, अपने घर नै आऊंगा अर तन्ने गेली लेके चलूंगा। ठीक सै जीजा, तन्ने तो वाहे बात कर दी, चोट मार भी दी और रोण भी नहीं देंदा, मेरी मानी भी नहीं, और नू कहवै सै आऊंगा, तेरे घर नै आऊंगा, मेरी के न्यारी मोर लागेगी? के बात करण लाग री कोमल, तेरी के छोरी कोनी होए? छोरी है जीजा, जदे तो कहूँ थी, पर चल ठीक सै, तैं ना मानता ने तो चल। पहले नू बता, चाह पाणी आड़े पीवेगा या सीधा अगल्यां के जाके पीवेगा? चाह पाणी आके पी लेंगे, जो काम करना रहे ना वो कर दें पहला। ठीक सै जीजा, चल तो। बाबू। हाँ। कित गए थे आप? हे, मैं तो बताना ही भूल गया, तेरा रिश्ता पक्का करया। रिश्ता पक्का करे? और तो पूछ, सरकारी लाग रहा छोरा। बाबू, मन्ने कही थी, मन्ने इब ब्याह ना करना। के मतलब है मैं रिश्ता कराया? तो तेरे बाप की तो जिम्मेदारी है, वा तो पूरी करूं। और काजल की? काजल का भी करूंगा। देख्या, मन्ने या भी कही थी, दोनों भाण एक के घर में जावांगे, ताकि आप अकेले ना रहो अड़े। तो बेटी, कदे वा आ जा अर कदे मैं आ जाऊं। एक के छोरा अगला का है। तो एक छोरा वाला देखना जरूरी है के बाबू? घणे घर इसे होवे हैं बाबू, जिनमें दो दो तीन तीन बेटे होवे हैं। आगल्यां के एक के बहू हो जा, एक के बेटी हो जा, कित कित रहेगी वा? तो बेटी, इस तरां मौके कदे कदे मिले हैं, और मन्ने सोची यो रिश्ता हाथ तै कोन जाण दूं मैं। बाबू, तो हम तो नू करण लाग रहे हो, जणू हम दोनों भाण रह रहे हाँ, हमारे रिश्ते कोनी होंदे। ये रह कोन रहे, मैं थारा भविष्य के बारे में सोचूं हूँ। मैं तो 5 साल, 10 साल का पाछे थामने दुख नहीं होना चाहिए। सही है बाबू, सही सोचा भविष्य के बारे में। हम के चाहवां हाँ, पर कदे ना सोची ना पूछी। हाँ, मैं थारा बुरा चाहूंगा? बुरा कोनी चाहते बाबू, पर हमने एक के घर में जाना था, हमने भी सोचनी पड़े है। इतने समझदार तो हम भी हाँ, अक बाबू कुकर रहेगा गेल्यां तै। चल कोई बात ना, एक घर में नहीं जागी ना तो उस गांव में और छोरा देख लूंगा, कोई सरकारी लाग रहा होगा तो। बाबू, घर घर की बात अलग होवे, गांव की गांव में, वो तो अलग अलग घर हो गए ना बाबू, अलग अलग बेटे हो गए, कुकर होवेगा नू? ये जमाना बदल रहा है आजकल। किम्मे कोनी बदल रहा, जमाना बदल रहा है तो आपकी सोच तो कोनी बदली भाई, सरकारी नौकरी, सरकारी नौकरी। तो बेटी, छोटा परिवार होगा ना तो कोई रोकणिया टोकणिया कोनी मिलेगा तन्ने, आराम तै रहोगी। रहण दे बाबू। और मेरी चिंता ना करे, कदे तेरा आ जाऊंगा, कदे काजल का, नुए टाइम पास हो ही जाएगा मेरा तो। हाँ, बस यो ही करियो, नू ना सोच लियो, ठीक सै बेटा, तेरा जी करे जब बता दिए, रिश्ता मैं कैंसिल कर दूंगा, जिसमें तू खुश है उसी में मैं खुश हूँ, पर ना। मन्ने बेरा तू लाडली सै मेरी, अर जाण नै तेरा मन कोन करदा। जित पहला ही घबराहट हो रही है तेरे, अर बेटी एक दिन तो सब नै जाणा है। बाबू, जाणा है, पर कोई टाइम घड़ी होवे, नुए थोड़ी। बताया भी कोन्या। आजकल जमाना बदल रहा है, तो जमाना के साथ या चीज भी बदल रही है। आज छोरा छोरियां ने एक बार एक दूसरा की शकल तो दिखे, कम से कम बेरा तो लागे किसा है किसा ना। ए, घणा दिमाग खराब करने की जरूरत कोनी। मैं तेरा बाप सूं, तू मेरा बाप सै। मैं तेरा बुरा चाहूंगा के? बाबू, बुरा चाहण की बात कोन्या, आप सच में कती ना समझ रहे हम के चाह रहे हाँ। तू आराम तै रह, मैं आप सोच लूंगा के करना के नहीं करना, अपने दिमाग पर प्रेशर ना गेरे। बस ब्याह की तैयारी करो। ब्याह की तैयारी करो, कह दी बस नुए। तो ये कर ले ब्याह की तैयारी भी। जिद्दे रूस जा है, इन छोरियां तो खून खा लिया भाई। कुछ बोलेगी अक ना बोलेगी? के बोलूं मैं, बता? नुए चुपचाप ब्याह कर लेगी? तो इब और चारा के है मेरे धोरै? मैं जाके बात करूंगी बाबू तै, मैं नू ब्याह ना होण दूं, ठीक है? तन्नै बाबू तै किमे बात ना करनी। क्यों ना करनी? जो कहना था मन्नै कह लिया, पर बाबू खुद से इतना है, अक ना रिश्ता कराया, मैं तो नौकरी आला है, नौकरी आला है। एक बात बता तमन्ना, बाबू ने छोरा देख्या है? यार, मन्नै के बेरा देख्या है कि ना। तेरे तै दिखाया है? तन्नै बेरा है काजल, इसा कुछ कोनी होया, फेर भी सवाल करण लाग रही है। मैं सवाल ना करण लाग रही, मैं तन्नै रियलाइज करण लाग रही हूँ। यार, मैं ऑलरेडी कर चुकी बाबू तै ये सारी बात। बाबू नू बोले, तू मेरा बाप सै, मैं तेरा, के बोलूं आगे, बता। कई बारी है ना, बड्डे बूढ़े भी इसी गलती कर जाया करें तमन्ना। दोनों चालेंगे तो समझ जा, के बेरा। अर मन्नै नू कही थी कितनी बार, बचपन तै कहती आ रही हूँ, बाबू, दोनों भाणा का एक घर में रिश्ता करियो, एक घर में जाणा है हमने। क्यों? अगर आप कन आणा पड़ गया हारी बीमारी में या मिलण खातर, तो कम से कम एक भाण उड़ै ध्यान राख लेगी अर एक आपका ध्यान राख लेगी। नू बारी बारी आंदी जांदी रहवांगे। पर ना, नू कहै सै उसे गाम में ब्याह दूंगा काजल नै भी। उस गाम में ब्याह देगा ना, उस घर में तो ना ब्याह पावै। वाही चीज मन्नै कही थी, पर समझण नै तैयार कोन्या यार। अरे तमन्ना, रोज की रोज कोई बुआ भी आके ना बैठे बाबू की रोटी बनाण खातर। कोई कोनी आवै। नू कहे, मैं आपे ध्यान राख लूंगा, कदे तेरे चला जाऊंगा, कदे काजल कै चला जाऊंगा। अच्छा। जणे तो छोरियां के घरां चक्कर ही काटेगा, रोटियां खातर ही, टुक्कां खातर। बस न्यू देख लिया कि वो सरकारी नौकरी लाग रहा है, जै सासू ससुर इसे पागे, ना बड़न दिया, फिर के कर लेगा? किमे कोनी सोचा बाबू ने, पर बाबू आंधा हो लिया तमन्ना। और मेरे ना छो उठण लग रहा है, मैं खामखा बाबू ने कुछ कह दूंगी। किमे ना कहिए, बाबू का दिल दुख जाएगा। बेबे, तेरे तै इतना हो गया कि बाबू का हर्ट हो जाएगा, के बाबू ने सोची एक बार भी तेरे बारे में कि तन्ने किसा महसूस होगा? और हम उस दिन के नाटते आण लाग रहे हैं कि इब हमने नौकरी लाग लेण दो, पर बाबू ने एक बार भी अपनी बात नहीं मानी, ना सुनी। झट तै रिश्ता आया, पट तै हाँ कर दी। तू भी तो वही करण लाग रही है। अब मैं बाबू तै बात करूंगी। इब जिसा बाबू है उसा तन्ने भी बेरा है, मन्ने भी बेरा है। अफसोस करण का कोई फायदा कोनी। लास्ट बारी बात तो करके देखें इसके। के होगा उससे? के बेरा उनका दिमाग फिर जा तमन्ना। कोनी फिरे, पगड़ी, पगड़ी नाम की चीज हो है। और बाबू कद्दे भी ना नाटे अक रिश्ता कैंसिल करूं मैं। हम उन्हें जानते ना, पिछाणते ना, तमन्ना के करेगी तू जाके आगे? के बेरा अगला किसा पावैगा, किसा ना पावैगा, किसी जिंदगी कटेगी तेरी? कितने सपने थे तेरे। कोई ना, सपने भी अपणे गैले होया करें। अर जब अपणे चाहंदे ही कोनी कि आप ही खुश रहां, तो जिसा होण लाग रहा है, वो होण दे। होणे लाग रहा है तमन्ना, मेरे कुछ करण तै ना करण तै किसे को कुछ फर्क ना पड़ता। बाबू ने जो करना है, सो करना है। मन्ने नू लागे है, तू स्याणी होगी, बचपना छोड़ दिया। मैं कित स्याणी होगी? स्याणा तो बाबू घणा हो रहा है, जो नुए नहीं देख रहा कि उसकी छोरी कित जावेगी, ए बावली, कित ना जावेगी। तू क्यों इतना अफसोस करण लाग रही है? कोई बात ना, तेरा रिश्ता कोनी होगा इब्बे। और तू दाऊ पढ़ ले, लिख ले, कामयाब हो जा, तेरे जो सपने हैं वे तू पूरे कर ले, ठीक ना है? पढ़ना मन्ने, ना। तो रो मत, तू चुप हो जा, रोण क्यों लाग रही है? रिश्ता मेरा होया है, तेरा थोड़ी होया है। तो इससे अच्छा मेरा हो जाता, तेरा क्यों होया? अच्छा। तेरे बिना मैं के करूंगी? तन्ने बेरा है ना, मन्ने अच्छी तरह कुछ भी ना बेरा इस घर का, सारा तो तू करा करती। इब तेरे पर जिम्मेदारी पड़ेगी ना, तो तू अपना आप करण लाग जाएगी। ना, मन्ने किमे भी ना करना। अर मैं बापू के शामी भी हो जाऊंगी। मन्ने मेरी बाण ते प्यारा कुछ कोन्या तमन्ना। तन्ने बेरा है काजल, मैं यो ब्याह क्यों करण लाग रही हूँ? क्योंकि जब मैं नाट गई ना, तो बाबू दो सरकारी नौकरी आले छोरे टोहेगा और मेरे गैल गैल तेरा भी ब्याह कर देगा। और मन्ने बेरा है, मेरी बेबे के सपने बहुत बड़े हैं। मेरे तो जो टूटने थे वे टूट गए, पर मैं ना चाहूँ तेरे सपने टूटे। तू अपने सपने पूरे कर लाडो, मैं तेरे साथ सूं। बेबे, तेरे इस त्याग ने मैं नहीं, मेरे बालक भी याद करेंगे। अर मैं शर्माऊं कोनी किसे ते भी न्यू बताण में, अक तन्ने मेरे खातर के करा था। अच्छा ए, तू या बात कह के मन्ने पराई करे है कि शर्मिंदा करे है? और रही दूसरी बात, आपां दूर रह के भी पास रवांगे। तन्ने कदे भी मेरी जरूरत पड़ेगी ना, मैं तेरे धोरे खड़ी पाऊंगी। पक्का? हाँ, पक्का। प्रॉमिस कर मन्ने। हाँ, पक्का प्रॉमिस है। रोणा बंद कर दे, नहीं मैं रोण लाग जाऊंगी। तू पागल है के, तू रोण लाग जावेगी? तेरा तो ब्याह है, तन्ने तो खुश होना चाहिए। तो तू भी खुश हो जा। खुश है हूँ मैं। के लेके आओगी मेरे ब्याह में, के पहरेगी? लहंगा। ठीक है। कोमल, सुथरी ढाल काम निपट गया अर छोरी भी टेम तै पूज जाएगी। सही कहा है बाबू, सारा काम बढ़िया हो गया। आपकी बेटी बहुत खुश रहेगी। देखियो, सरकारी नौकरी, रुपये ही रुपये आवेंगे। और मन्ने नू लागे है बुआ, अणका घर में निरे रुपये पावेंगे मन्ने। थाली में खाणा की जगह रुपये, गिलास में पाणी की जगह रुपये, चैन की नींद आया करे, उड़ै भी रुपये। बाबू, नू तो नींद कोनी आओगी मन्ने। कदे चोर चार बड़ जा, चोरी हो जा, मेरी तो नींद उड़ जाएगी। तन तो सुख चैन खातर ब्याही थी मैं नौकरी के। दो सिक्योरिटी गार्ड है बारणा के आगे, कोई खतरा कोनी। देखिए बाबू, कोई खतरा कोनी मन्ने। तो बेटी मौज मारेगी। दो सिक्योरिटी गार्ड रहे हैं बाबू। अरे यो मेरे खातर और भी राख लेगा बुआ, और रखेगा यो मेरे खातर, पर खुद कुछ कोनी कर सके। जीजा, इब तो शर्म कर ले कम से कम। तेरे चेहरे की हंसी अलग ही दिखे सै, पर इस छोरी के आंसू तन्ने इब्बे भी कोन दिखे के? के बात करण री कोमल? हाँ। बस जीजा। कोई भी बेटी घर तू तो देख ले एक बार, तेरी छोरी का जोट मिला सै के? संजोग हो है। एक बात बता। देखो। खूब संजोग देखे, तय बैठा था किसके कर्म में। रुक जा अनिता, म्हारे टेम में कोई देखण जाया करता, बात बात में रिश्ते हो जाया करते और बढ़िया निभ्या करता सिस्टम। बाबू। बहुत बढ़िया बाबू। टेम बदल रहा है। ना, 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 के बताओ, बाबू ने बताओ या बात। जो खुद है अपणा आगे नू कहा करता, बेटी, टाइम बदल गया, मॉडर्न जमाना आ गया, इब ब्याह दी ना तो इसके गेल्या तो वो उल्टा टाइम आ गया, कोई कोन देख्या करे। या छोरी दुखी कोनी, नू है ना, आज अपने बाप ने छोड़ के सासरा जा है, जे थोड़ी सी वा हो रही है यार। जाणू भाई। बाबू, तन्ने थोड़ी सी भी शर्म नहीं आ रही है बात बोलती है ना? इस छोरी की घेटी में गुट्ठा दे देंदा, इससे अच्छा तो तू। क्यों तूने इसकी जिंदगी खराब करी? क्यों मेरे भी दाग लगवा दिया कि मौसी ने देख किसे का ब्याह दी। इतना बढ़िया रिश्ता लेके आई थी कोमल, मेरे भाई की नाड़ कोनी मुड़ी। यो था के मेरी भतीजी के कर्म में? तो क्यों दिक्कत है? जिंदगी खराब करण लाग रहा छोरी ना की। बुआ, कि मैं ना के कमी है इसमें? सारी कमी सै। तने छोरे का ना ब्याही, तने बेबे सरकारी नौकरी का ब्याही है। बाबू, मन्ने नू बता दो, मेरी कित कमी रही है? मैं गलत रास्ते गई हूँ, मेरा किसी तै गलत रिश्ता हो, या मैं गाल गलौज करती हूँ, कदे ऊंची आवाज में बात करी हो, मेरा के खोट था बाबू? तने अपनी राजकुमारी खातर यो राजकुमार टोया। पर धक्का कोनी आया, तेरा बाबू गया था हमारे घर ने। ना जी। पसंद करया था। ना, ना, ना। नौकरी लाग रहा हूँ। मैं आपने किम्मे ना कहती। 80,000 रुपये किम्मे ना कहती मैं आपने, मैं कई बार होगी तेरी सुन दी मैंने। मैं तो मेरे बाबू तै शिकवा शिकायत करूं। जी, बालक सै। आप क्यों? इज्जत सै मेरी, नुए एकदम कोनी कराऊं मैं। ठीक सै जी। ये ताने कोनी सुणा करता मैं। हो जाओ, कोई बात ना, गलती म्हारी सै। नौकरी बाबू। बता दो जीजा। यो कोनी बोलता, नौकरी बोल ले बाबू। हाँ, नौकरी बोल ले। हाँ। मेरे नीचे भी 20 आदमी काम करे हैं, उन्हें भी मैं नुए बोलूँ हूँ। नौकर है मेरे, घर ना भी मेरा नौकर है। तो या नौकर ना है तेरी, तेरे वे जीजा, सिर्फ मन्ने एक बात और बता दे, जिसका सरकारी नौकरी होवे है, के वे लुगाई ने राख सके सै? वही पेट भर के टूक खा सके। जो रेहड़ी लगावे हैं, जो और प्राइवेट धंधे कर रहे हैं, जो खेती कर रहे हैं, के उनके ब्याह कोनी होंदे? कोमल, सबके ब्याह हो हैं। मैं एक बाप सूं, आंखें देखी माखी कोनी खाऊं। सुनो। ठीक सै जीजा, अच्छी बात सै, तने या आंखें देखी माखी खा ली, वा कोनी खाई गई तेरे तै। एक बात जरा सुनो। छोरी खुश रहती। अरे सुन, के कह है? काम में क्यों उल्टी बोलने लग रही है तू? एक बार आप रुकियो जी। तम के कहो, गरीब है, रेहड़ी वाला, गरीब के गरीब सपने, अमीर के अमीर सपने, ठीक सै, बराबर कोनी होया करदे। यो तेरे अंदर पीसा बोल रहा सै। इसके अमीर सपने थे, अमीर के गेल ब्याह दी। ठीक है, राम राम है। ठीक है बाबू, है, बहुत खुश हूँ मैं। ठीक सै जीजा। आप भी खुश रहियो। तो आज के बाद हम भी तेरे घर ने कोनी आवां। तने तो छोरी का धक्का दिया सै, ब्याह ही कोनी। इससे बढ़िया तो यो होता, तू इसने पैदा होंदे मार देंदा। कोमल, जो हो गया बढ़िया हो गया। अर बेटी, थम चालो, क्यों वार करो हो? बाबू, वार होण लाग रही है मेरी शादी की भी। इसा ए जीवन साथी टोइयो और फिर बाट ना देखियो। बेटियां के घर में आण की। राम राम जी सारयां नै। स्टोरी थमने ना देख ली, किसीक लागी कमेंट करके जरूर बता दियो। और स्टोरी में यो ही दिखाया गया है भाई कि जगह जगह ते रिश्ते आवे हैं, लेकिन बाबू अपनी छोरियां का रिश्ता कोनी करता। क्यों? बाबू ने एक नौकरी आले के ब्याहनी थी, नौकरी आले के नहीं ब्याहनी थी, नौकरी के ब्याहनी थी, बिल्कुल। जो सरकारी में लाग रहे हो, फिर वो चीज किस्सा ही हो। तो यो गलत है। जगह जगह थम जाओ हो, अपने छोरियां का रिश्ता देखो हो और सीधी कह दे हो नौकरी लाग रहा है। क्यों भाई, जो नौकरी कोनी लागे रहते, जो बिजनेस करण लाग रहे हैं या फिर किसी का अपना अपना मतलब कुछ भी काम हो भाई, खेती बाड़ी का भी काम होवे है, पूरा भारत, पूरा हरियाणा खाण लाग रहा है अनाज, वो किसानां की वजह ते ही खाण लाग रहा है, तो वो भी एक काम है। तो काम ने काम समझण की कोशिश करो। एक नौकरी, नौकरी, नौकरी कुछ कोनी होंदी। 40-50 हजार रुपया की नौकरी होवे है, किसी की 70 की होवे, किसी की 60 की होवे है, कोई कोई 25-20 की भी होवे है। हाँ, तो मैटर यो है भाई, नौकरी सीमित है और बिजनेस असीमित है। बिल्कुल। भाई, हमने सबसे पहले तो न्यूए देखना चाहिए कि भाई, म्हारे बालक किस घर में खुश रहेंगे। जी। संस्कारी परिवार होना चाहिए, अच्छा, जो इसके साथ हम शादी करां, लड़का समझदार होना चाहिए, ताकि सारी जिंदगी उनकी निभ सके। बिल्कुल। बाकी थमने स्टोरी किसी लागी वो थम बता दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो, वीडियो ने।